स्टेट टॉर्नामेंट टायटल दिले हा. ह्या टॉर्नामेंटाक माझे ऑलमोस्ट 400 प्लस स्टुडंट जाल्ले आहा. फाटल्या लास्ट टायम 284 ह्या फाट बरो रिस्पॉन्स गावलो म्हाका टोटल. सगळ्यांनी बरें सपोर्ट केलें. म्हाज्या अंडर इंस्ट्रक्टर आहा तेणें बरें सपोर्ट केला. लास्ट टायम मातसो लेट जालो नोव्हेंबराक मे बी बिकॉज बेगीन टॉर्नामेंट केला हांवें जून जुलय. म्हाका बरो रिस्पॉन्स गावलो. नेक्स्ट टायम ट्राय करता. म्हाका 2 दीस टॉर्नामेंट करपाक 1.5 डे व्हेरी डिफिकल्ट म्हाका टॉर्नामेंट ऑर्गनायज करपाक. मातसो 3 o'clock स्टार्ट जावपाक तो 4 o'clock जालो. मातसो डिले जालो सेटअपाक पावसाचे प्रॉब्लम. पण रिस्पॉन्स बरो गावलो म्हाका. पेरंट्स आहा हॅप्पी आहा टॉर्नामेंट ऑर्गनायज करता. माझे मेन इंटेंशन टॉर्नामेंट ऑर्गनायज करपाचें फ्रेश बिगिनर्स फ्रेशर्सांक मोटिवेट करपाक. म्हणून एवरी हांव टॉर्नामेंट ऑर्गनायज करता. आमचो टॉर्नामेंट हांव TKG टॉर्नामेंटाचो TKG ऑफिसाचो हांव ट्रेजरर आहा. सो तेज्या टॉर्नामेंटा पयलीं हांव म्हाजो टॉर्नामेंट करूंक सोदता. म्हाज्या स्टुडंटाक बेनिफीट मेळचे एक्सपोजर मेळच्यो. सो टॉर्नामेंटाक देंवतल्यान कशें परफॉर्म करपाक खाता कशें परफॉर्म करपाक तुमी ते कशें करपाक तेची फियर आसता नर्वसनस फियर ते वचपा खातीर हांव मुद्दाम हांव टॉर्नामेंट ऑर्गनायज करता. भुरग्यांक बुस्टींग दिता. म्हाजे स्टुडंट प्लेयर वयता नॅशनल लेवल खेळ्ळे आहा वयर खेळ्ळा पण हे तांकां बूस्ट हांगसून ते वयर रूट हांगसून ते वयर सरता. मी अनिल पाटील इंटरनॅशनल जपान कराटे असोसिएशनचा इंडियाचा चीफ इन्स्ट्रक्टर एशियाचा चीफ आहे आणि बोर्ड ऑफ डायरेक्टर IJKचा. आज महेंद्र नाईकांनी इथे जी गोव्याची स्टेट टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली आहे ती खरोखर अतिशय सुंदर आहे. स्ट्रेंथ पण खूप आहे आणि गोवाचं स्टँडर्ड आहे. तर मागच्या बऱ्याच वर्षापासून महेंद्र IJK बरोबर त्यांनी स्टँडर्ड हे खूप चांगले मेंटेन केलं आहे. स्वतः महेंद्र नाईक आणि त्यांचे इन्स्ट्रक्टर हे खूप मेहनत घेत आहेत. आता पाहिलं तर त्यांनी आज आणि उद्या 2 दिवस टुर्नामेंट आहे. मागच्या वेळेस पेक्षा ह्या वेळेस ही स्ट्रेंथ जास्त आहे आणि ह्या मुलांना ह्या परफॉर्मन्सवरती त्यांना स्टेट नंतर नॅशनल टुर्नामेंटमध्ये सुद्धा जायला मिळेल. आणि मला खात्री आहे की IJKच्या तर्फे महेंद्र नाईक आणि त्यांचे स्टुडंट नॅशनल आणि इंटरनॅशनलपर्यंत नक्कीच पोहोचतील याची मला खात्री आहे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.